अज्ज रक्षा बंधन ऐ। एह् पूर्णमासी दी रक्षा बंधन ऐ। धर्म प्रेमी बंधु, इक बंदा पाप करदा ऐ ते उसी पाप लगदा ऐ, इक पाप बी नेईं करदा ते उसी पाप लगदा ऐ। जेह्ड़ा बंदा पाप करदा ना, गलत करदा ऐ, ते जेह्ड़ा पाप नेईं करदा, जे ओह्दा साथ देऐ ते पाप उसी लगदा। पापियें दा साथ देने कन्नै पापी होंदा। अगर कोई गुरु निंदक कोल बौह्ग ते ओह् गुरु दी निंदेआ करा दा होग, भामें अपने दी, भामें कुसै दी, भामें अपने दी, भामें कुसै दी, करा दा कुसै दी गुरु दी निंदेआ ऐ, ते जेह्ड़ा सुनने आह्ला ऐ, ओह्दे बिच हिस्सा लैंदा, मन लाइयै सुनदा, उसी पाप नेईं। गुरु दी निंदेआ नेईं सुननी, करना महापाप ऐ ते सुनना बी पाप ऐ। जे कोई करा दा होऐ ते उसी रोकी नेईं सकदे, लड़ाई झगड़ा नेईं करी सकदे, ते अपने आप गी बचाइयै ओह्दे कोला दूर ते जाई सकने आं, उसी छोड़ियै नेईं सकदे। अस उत्थूं चली जाचै उस स्थान दे उप्पर जित्थै गुरु निंदा ऐ। और गुरु ऐ जेह्ड़ा, एह् बदलदा नेईं। शिक्षा गुरु बदली जंदा, दीक्षा गुरु नेईं बदलदा। दीक्षा गुरु ऐ जेह्ड़ा, ओह् होंदा जेह्दे कोला शब्द मिलदा। शिक्षा गुरु होंदा जेह्दे कोला, जिस स्थान पर बैठे दे कोई खरी गल्ल लब्भी गेई, ज्ञान लब्भी गेआ। जि'यां स्कूल पढ़ने आं ते हर क्लास बिच अस शिक्षा गुरु बदलने। कदें असें शिक्षा देने आह्ला मास्टर होर आई जंदा, कदें होर आई जंदा, ओह् ते गुरु बनाओ मेरे शिक्षा। शिक्षा गुरु बड़े बदली जंदे, जित्थूं ज्ञान होई जा बंदे गी, उसी गुरु गै समझदे, उसी शिक्षा गुरु आखदे। ते दीक्षा गुरु केह्ड़ा होंदा? जेह्ड़ा नाम ले। फिर असें समझना एह् ऐ कि गुरु आखदे कुसी। गुरु, गुरु दा शरीर ऐ जां गुरु दा शब्द ऐ? शरीर ते ब्रह्मलीन होई जंदा ऐ ते शब्द ब्रह्मलीन नेईं होंदा। गुरु ऐ जेह्ड़ा, एह् गुरु दा शब्द। गुरु ब्रह्मलीन होई गेआ, पर गुरु शब्द स्वरूपी गुरु ब्रह्मलीन नेईं, ओह्दे वास्तै। और अगर कोई गुरु बनाइयै ते ओह्दे अवगुणें गी दिक्खो, ओह्दे गुणें गी दिक्खो, उ'नें पिछले जन्में दे खरै किन्ने तप कीते दे ते परमात्मा ने उ'नेंगी अज्ज हजारां दुनिया गी नाम सेवा देइयै। प्रेमी बंधु, असेंगी गुरु भामें बड्डा मिलै ते भामें निक्का मिलै, असेंगी पार लाना ऐ। जेह्ड़ा गुरु ने शब्द दित्ता ऐ, अस उसी गुरु समझचै। गुरु बनाइयै एह् निं आखचै भी इन्नै सानूं केह् दस्सेआ, एह् गुरु निं चंगा। शब्द चाहे निक्का होऐ, चाहे बड्डा होऐ, ओह्दे च शक्ति तां गै जे तुस नाम गी सिमरगे ओ ते चंगे कर्म करगे ओ। गुरु बड्डा होग, अपनी करनी कन्नै उन्नै तरना। तुसें गी नाम दित्ता ऐ, मालक दा नाम दित्ता ऐ, तुस सिमरगे ओ ते उस गुरु ने तारना। नाम दा सिमरन कर, विश्वास कर। कोई राजा हा ते ओह्दी पुत्री ही जेह्ड़ी बड़ी धर्मात्मा। जन्म लैंदे गै पंडता ने पत्री कड्ढी ते उन्नै आखेआ, "राजा, एह् कुड़ी बड़ी धर्मात्मा, कोई जोत ऐ।" ओह्दा नांऽ रक्खेआ बरागवती। बराग, जिसी जन्म लेंदे गै बराग परमात्मा दा, बराग आखदे कि जिसी परमात्मा दा बराग होई जा, कुसै चीज दा बराग होई जा, कि ओह् ओह्दे बगैर रेही नेईं सकदी, ओह् कुसै चीज गी नेईं, जेह्दा बराग होऐ, बराग उसी परमात्मा दा। जन्म लैंदे पंडत अच्छा हा, ओह्दा नाम रंगमती हा। ओह् जि'यां जि'यां स्यानी होई, ओह् बस भगवान दे रंग च रंगोई। छोटी बच्ची, कोई संसारी गल्ल नहीं करनी उन्नै, नारायण नारायण परमात्मा आह्ली बक्खी लिव लाई। थोड़ी जवान होई ते राजे ने आखेआ, "एह्दा ब्याह करी ओड़ां ते शायद संसार बिच एह्दा मन लग्गी जा।" उसी पुच्छेआ ते ओह् आखन लगी, "पिता, में ब्याह करन नहो आई दी, में मालक गी पान आई दी। में संसार कन्नै कोई नाता नहीं बनाना। मिगी बक्खरा मैह्ल बनाई दे, जेह्दे बिच में कल्ली गै रवां म्हेशा।" राजा ने ओह् गल्ल मन्नी लेई। ओह् दिन रात परमात्मा दे नशे बिच, परमात्मा दी याद बिच रौंह्दी ऐ। परमात्मा दी याद बिच हसदी ऐ, रोंदी ऐ, बोलदी ऐ, ओह्दे कन्नै गै गल्लां करदी, होर कोई नहीं। अपने पैह्रेदार भी कोई नहीं रखेआ, भी कोई रक्षक ऐ, बादशाह दी बेटी ऐ, कोई नहीं। इक दिन इक चोर हा जेह्ड़ा लगा सोचन भी मैह्ला दा रक्षक कोई नहीं ते बादशाह दी लड़की ऐ, सुन्ना गैह्ना बड़ा होना ऐ, में चोरी करी लैं। ओह् छप्पियै बेही गेआ। मैह्लै दे अंदर गै कोई झरोखा हा। चोर उत्थै बेही गेआ, ते जिसलै दाऽ लगदा अंदर जन्ना, कल्ली ऐ। तो दिन रात सिमरन करा दी ते आखा दी, उच्ची बाज करियै बोली बैठी, "हे नारायण, हे परमात्मा, हे मालक, आखदे तू गुरु बिना नहीं मिलदा, ते मिगी कोई गुरु भेज जेह्ड़ा जिसी मिगी कोई गुरु बनाई ले, ते में तेरे तकर पुज्जेआ।" परमात्मा कन्नै गल्लां करै। ते चोर सुनदा हा, उन्नै आखेआ, "बनी गेई गल्ल, कैह्ली चोरी करनी, खरा फड़कोई जां, कल महात्मा बनी जा हून, आपे मिगी गुरु बनांदी ऐ ते लुट्टी लैना।" ओह् चोर हा जेह्ड़ा दूए दिन बाबा बनी गेआ, महात्मा बनी गेआ। ऐसा महात्मा बनावटी बनियै आया, इन्ना सोह्ना, इन्नियां मालां, इन्ना रूप, नकली रूप बड़ा चढ़दा ऐ, भावें कोल कक्ख नहीं। ओह् महात्मा सिद्धे चलेआ। उन्नै पुच्छेआ, "धर्मात्मा ते ऐ ही, महात्मा, तेरी केह् सेवा करां?" पानी पीना ऐ? आखन लगा, "कोई गुरु बनाए दे, बेगुरू दे हत्थें में पानी नहीं पींदा।" आखदे, "गुरु ने बनाए दे।" अ'ऊं नारायण कन्नै मेरी लिव लग्गी दी ऐ, ओह्दे बगैर मिगी किश नहीं सुझदा। उन्नै आखेआ, "बेटी, बेगुरू दे हत्थें पानी बी नहीं पीना चाहिदा, कोई गुरु बनाई ले।" आखन लगी, "महात्मा, तू परमात्मा दे दर्शन कीते, तू परमात्मा दिक्खे दा?" आखदा, "हां, दिक्खे दा।" उन्नै आखेआ, "फिर तूं गै गुरु बनी जा, मिगी बी दस्सी।" ओह् आखन लगी, "मिगी शिश बनाई लै।" महात्मा आखन लगा, "ठीक ऐ, फिर तुगी एह् मैह्ल छोड़ने पौना, मैह्लें बिच नहीं ओह् लभदा परमात्मा।" उन्नै आखेआ, "कुत्थै लभदा?" उन्नै आखेआ, "जंगल बिच लभदा।" आखन लगी, "मिगी भामें जंगल जाने पवै, मेरे मालक कन्नै मिलना बस।" मालक कौन ऐ? जिदी मी ऐ, हां, एह् आत्मा जिदी ऐ, मी ओह्दे कन्नै मिलना। उसी मालक आखदे न, जेह्ड़ा आत्मा दा मालक ऐ। एह् शरीर दे मालक ते बदलदे रौंह्दे न, बड़े मालक बने, पैह्लें बी बने दे हे, हुन बी बने दे, अग्गूं बी बनी जाने। शरीर झूठा ऐ ते मालक बी, शरीर दे मालक बी झूठे। एह् रिश्ते नाते झूठे। असली मालक ऐ जेह्ड़ा, ओह् परमात्मा आत्मा दा ऐ, ओह्दे कन्नै गुरु बुलांदा ऐ, ओह्दे कन्नै संगम करवांदा। ज्ञानी ही, ओह् समझी गेई महात्मा गल्ल ठीक आखा दा ऐ। आखन लगा, "अद्धी राती बेल्लै कल तू जिन्ना किश तेरे कोल सुन्ना सन्ना जो ऐ, जिन्ना चिर माया कोल रवै, इन्ना चिर परमात्मा नेईं मिलदा। जदूं माया दा त्याग होई जा, अदूं मालक मिलदा ही। आखदे, "में सारा लेई आऊं कट्ठा करियै। गुरु जी, तुस कुतै धाड़ मुख देई ओड़ेओ, मिगी रब्ब कन्नै मलाई ओड़ेओ।" आखन लगा, "ठीक ऐ।" दूए दिन उन्नै सारे गैह्ने ले, महात्मा कन्नै चली गे। महात्मा ने जंगल च जाइयै उसी आखन लगा, "हून तू शब्द लैना ऐ, एह् जेह्ड़ी गैह्ने आह्ली गंढ ऐ ना, एह् इक बक्खी छड्ड।" महात्मा लेई गेदा हा रस्सा कन्नै, उन्नै दरख्ता दे कन्नै बन्नियै ना आखन लगा, "तुगी लगा मालक कन्नै मलान, दिक्खेआ रस्सा अपना आप खु'ल्ली जाना जिसलै मालक आया।" दरख्ता कन्नै खलैरेआ ते रस्से कन्नै बन्नी ओड़ेआ। भी जे तौले छड्डी ओड़ेआ ते इन्नै जाइयै घर सनाना। ते ओह् आखन लगी, "गुरु जी, मालक।" उन्नै आखेआ, "में तुगी हून शब्द देन लगा, तू नारायण नारायण दा जाप कर, जिसलै मालक औग ना, ते तुगी अपना आप दर्शन होई जाने न, ते जिन्ना चिर मी नेईं आया, ते तुगी कोई खोलै ना, ते तू खोह्लेआ नेईं ऐ।" आखेआ, "मी नेईं खोह्लना जिन्ना चिर मेरा गुरु नेईं आया।" आखन लगी, "ठीक ऐ।" उन्नै अपना गंढ चुक्की चली गेई। ओह् विश्वास करियै गुरु बनाइयै, उन्नै उसी चोर नेईं समझेआ, उन्नै उसी असली गुरु समझेआ कि करड़ी तपस्या मेरे गुरु ने मिगी सजा दित्ती ऐ कि मालक तौले इ'यां गै मिलदा होना। नारायण, नारायण, नारायण दा जाप करी जा मालक दा, ते बज्झी दी दरख्ता। रात लंघी, दूए दिन लंघी गेआ, ना पानी ना धानी। विष्णु भगवान दा सिंहासन डोलेआ, देव ऋषि नारद गी बुलाया कि जा उसी खोह्ली आ। ओह् चोर ऐ कोई पागल जेह्ड़ा बादशाह दी कन्नै बन्नी गेदा, ओह् मेरी भगत निं ऐ। ओह्दे कन्नै उन्नै छल कीता, चोरी करन गेआ ते उन्नै दिक्खेआ धार मुख ऐ, उन्नै आखेआ, "इसी जंगलै च जाइयै लुट्टी लैना, इसी गुरु दी लोड़ ऐ ते मिगी चोरी करने दी लोड़ ऐ।" एह् भोली भाली कन्या मेरे आजाद विच बचपन दी लगन लग्गी दी, संसारी कोई मोह ममता नेईं, ते ओह् बेचारी बची दी। देव ऋषि नारद आया, आखन लगा, "देवी, में तुगी खोह्ली ओड़ना।" आखन लगी, "मी निं खोह्लेआ, तू है कौन ऐ?" उन्नै आखेआ, "में ब्रह्मा दा पुत्तर देव ऋषि नारद ऐ, मिगी विष्णु भगवान ने भेजेआ।" ते गड़ाका मारियै हस्सी पेई, आखन लगी, "धन्न मेरा गुरु ऐ, अजें ते 2 दिन होआ बच्चे दे, ते विष्णु भगवान अपने बंदे गी भेजन लगी पेआ, भी जा खोह्ली ओड़, मी निं खोह्लना, मेरे गुरु ने आखे दा नेईं, जिन्ना चिर मी निं औं।" देव ऋषि नारद बापस गेआ, विष्णु भगवान गी आखदा, "ओह् निं मनदी खोह्लने लेई।" विष्णु भगवान मुस्कुराया कि वाह, एह्दी शरधा दे प्रेम। गुरु चोर ऐ, लेकिन शरधा दे विश्वास ते शब्द पर विश्वास कैसा अडीक ऐ। बथेरा उसी देव ऋषि नारद आखा दा, "गुरु तेरा चोर ऐ।" उन्नै आखेआ, "चोर नेईं आखेआ, अजें ते 2 दिन होए मेरे गुरु ने नाम शब्द दित्ते ते भगवान लेई पेआ अपने बंदे गी भेजन खोह्लने गी। जे कदें 4 दिन पैह्लें बची दी होंदी, नारायण आपे औंदा।" विष्णु भगवान गी औन पेआ। विष्णु भगवान आखन लगा, "देव ऋषि नारद, में गेआ, दर्शन भी दित्ते, उन्नै तां भी नेईं। जा एह्दे गुरु गी तुप्प कुत्थै ऐ?" देव ऋषि नारद ने दिक्खेआ, अक्खां बंद कीती दियां। ओह् चोर बड़ा खुश, हून सारी उम्र चोरी करने दी लोड़ गै नेईं, इन्ना अरमान लेई गेदा। अपने घर खा पका दा, मजे कन्नै न्हाइयै सुत्ते दा। देव ऋषि नारद गेआ, आखन लगा, "ओह् जिसी बन्नियै आए दा ई उत्थै।" ते चोर डरी गेआ, आखन लगा, "ओह् राजा दी पुत्री ऐ, जे इसी पता लग्गी गेआ, मिगी जेल होई जानी, फांसी होई जानी।" उन्नै आखेआ, "तूं कौन ऐ, तुगी कि'यां पता ऐ?" उन्नै आखेआ, "बच्चू, लगदा पता।" उन्नै आखेआ, "फिर?" उन्नै आखेआ, "चल उठ, ते चलियै उसी खोल।" उन्नै आखेआ, "राजे गी पता लग्गी गेआ।" उन्नै आखेआ, "राजे गी पता लग्गी गेआ ते राजे गी पता निं लग्गा।" विष्णु भगवान आखा दा, "बेजा सब्जी आंदी।" चोर आखन लगा, "अजें गल्ल राजे तक्कर नहो पुज्जी, भगवान तक्कर ऐ, चलो गेआ।" जाइयै विष्णु भगवान चोरै गी निं लब्भा। उसी जाइयै खोह्लेआ ते उसी लब्भै करदा, देवी गी नारायण दे दर्शन होआ करदे, भगवान दे चतुर्भुजा स्वरूप च दर्शन होए, जेह्ड़ी भाग्यवती राजा दी पुत्री, केइयें जन्में दी भक्त। गुरु कनेहा हा, शब्द कनेहा हा, सच्चा हा, झूठा हा, जेह्ड़ा किश आखियै ओह् विश्वास करियै। शब्द बिच शक्ति निं जी होंदी, शक्ति साढ़ी, शक्ति भक्ति च होंदी। नाम दा सिमरन करगे दिन रात, उसी मधानी मारगे, छोड़गे, फिर मक्खन बनदा ते घ्यो बनदा ऐ। ते इ'यां शब्द लेइयै ट्रैंका च पाई ओड़ो तुस। कर्म चंगे करगे, गुरु पर श्रद्धा ते विश्वास रखगे, परमात्मा दा नशा अपना आप चढ़ी जंदा ऐ और फिर परमात्मा मिली जंदा ऐ। उसी खोह्लेआ, भगवान दे दर्शन होए ते चोर बोलेआ, "देवी, तुगी नाम शब्द दित्ता हा ते तुगी भगवान दे दर्शन होई गे ते मिगी हैनी होए।" उन्नै भगवान अग्गें प्रार्थना कीती कि हे भगवान, मेरे गुरु गी बी दर्शन देओ, जिन्नै मिगी रस्ता दस्सेआ ते तुं'दे कन्नै मिलाया। भगवान विष्णु ने उस चोरै गी बी दर्शन दित्ते। खरै चोरै दे बी कोई पिछले जन्में दे पुन्न कर्म ओह्दे होए ते ओह् बी तरी गेआ। धर्म प्रेमी बंधु, विश्वास ते श्रद्धा। जिस वेले अंगद लंका विच गया, रावण दे दरबार विच, रावण गी समझान लगा कि जिदे कन्नै तू मत्था लाया ऐ, जिस जगदम्बा गी तू लेइयै आनियै बंदी कीते दा ऐ, तेरा नास होई जाना, तेरी लंका दा कुछ नहीं रौह्ना। और जिंदे तू विश्वास उप्पर लड़ा करना ई, ये सारे राक्षस जेह्ड़े मृत्यु प्राप्त होई जाने। ते रावण गुस्से च बोलेआ, अंगद गी आखदा ऐ, "कहीं की ईंट कहीं का रोड़ा, भानुमती ने कुंभ जोड़ा, 150 आदमी इधर उधर से इकट्ठे किए और रावण से लड़ाई के मंसूबे बांध लिए।" माऊ बब्बै ने घरा कड्ढी ओड़े दा, बनवास देई ओड़े दा उसी राम गी। 150 बंदा इद्धर उद्धर बानर भालू कट्ठा करियै ते रावण कन्नै लड़ाई दे मनसूबे बनाइयै आवा करदा। तेरा स्वामी ओह् ऐ। अंगद गी एकदम बिजली कड़की, उन्नै आखेआ, "धिक्कार है उसके जीने पर जो गुरु की, स्वामी की निंदा सुनता है।" इन्ने जोश विच आइयै, क्रोध विच आइयै इक हक्क निकली, उसी जोर दी किलक मारी। रावण दे सिरा परा 10 शीश मुकुट ऐ जेह्ड़ा थल्लै डिग्गी पेआ, रावण सिंहासन परा डिग्गी पेआ, के भुजाल होई। अंगद इन्ने जोर दा कड़केआ। उन्नै कहा, "धिक्कार है उसके जीने पर जो गुरु की निंदा सुनता है।" उसी गौ हत्या दा पाप लग्गी जंदा ऐ। मेरे सामने मेरे स्वामी दी निंदा, गुरु दी निंदा। रावण कंबेआ, कैसा शिष्य। रावण दे 10 सिर ने हे, उन केई बारी शिव भगवान गी अपने शीश दी भेंटा दित्ती दी। ओह् जिसले शीश कटोंदा ते शीश ओह् वापस औंदे हे, जेह्ड़े शिव जी भगवान दा अर्पण कीते। ओह् जेह्ड़ा मुकुट लाए दे हे, ओह् बड़े कीमती मुकुट। उं'दे बिच्चा इक मुकुट चुक्कियै ते अंगद ने आकाश च सुट्टी ओड़ेआ रावण दा कि जा रामा दल च गिर जाई। जित्थै भगवान राम फौज लेइयै बैठे दा ऐ, अंगद समझाने वास्तै आए दा ऐ, जा उत्थै जाइयै डिग्ग। ओह् मुकुट जाइयै रावण दी सैना बिच, कृष्णा, राम दी सैना बिच पेआ। सुग्रीव ने चुक्केआ, कोई तारा टुट्टेआ? राम ने आखेआ, "नेईं, एह् रावण दा मुकुट ऐ। रावण मेरी निंदेआ करा दा हा ते अंगद गी गुस्सा आई गेआ, ओह्दे शीश परा मुकुट डिग्गी पे। ओह्दा संकेत एह् मिलेआ कि रावण, तेरे सिर पर हून ताज हैन्नी रौह्ना। अपने आप तेरी पग्ग थल्लै डिग्गी पेई, शीश जेह्ड़ा मुकुट ऐ डिग्गी पेआ। एह् संकेत ऐ भगवान दा।" एह् तारा निं टुट्टेआ, रावण दे शीश दा उप्पर जेह्ड़ा मुकुट ऐ ओह्। धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज दा दिन रक्षाबंधन। कोई राक्षस भक्ति करै परमात्मा दी, इन्नी भक्ति करै, जान दी बाजी लाई ओड़ै, सारी उम्र परमात्मा दी याद बिच शरीर सुक्कियै कंडा होई जा, परमात्मा उसी राक्षसा गी बी वरदान देने आई। चोर बी चोरी करदा ऐ ते ओह् बी सुक्कन करियै जंदा ऐ। डैन बी किश करदी ऐ ते ओह् बी रब्ब गी मनदी ऐ, ओह् मता मनदी ऐ। चोर करै, साध करै, भगत करै, जेह्ड़ा तपस्या करदा ऐ, भगवान फल दिंदा। तां गै राक्षसें गी बड़े-बड़े वरदान थ्होए। ते फिर जिस बेल्लै देवते बी बदमस्ती करदे ते उ'नेंगी सजा देने लेई परमात्मा ने राक्षसें गी बी शक्ति दित्ती। सजा देने लेई बी कोई देने। इ'यां गै हरणाकश्यप ते हरणाकश्यप दा पुत्तर प्रहलाद भक्त होया। और प्रहलाद भक्त विष्णु भगवान दा भक्त, ते जन्म राक्षस कुल बिच लेआ। इस करियै चोरै दा घर बी साध पुत्तर जम्मी पौंदा ते साध दा घर बी चोर पुत्तर जम्मी पौंदा। कनक सारे रांह्दे न लोक, ते कोआ अपना आप गै उग्गी पौंदा ऐ। कोआ पाप ऐ। साधुए दा घर चोर ते चोरै दा घर साधु पुत्तर जन्म लेई लैंदा, पिछले कर्में दे पाप दे फल मिलदे। राक्षसें दे घर देवता पुत्तर, विष्णु भगवान दा अंश सी अवतार, प्रहलाद भक्त। और प्रहलाद भक्त दे राजा बलोचन होया, और बलोचन दे घर राजा बलि होया, जेह्ड़ा बहुत दानी ऐ। राक्षस कुल बिच इन्नी तपस्या कीती, इन्नी भक्ति कीती, उन्हें स्वर्ग लोक पर भी राजा इंद्र गी कड्ढी ओड़ेआ, आपे राजा बनी गेआ। त्रै लोक दा राजा बनी गेआ, सारे देवते छप्पी गे खुंदरे च बड़ी। उस वेले माता अदिति ने, देवते दी जेह्ड़ी माता ही, उन्हें भक्ति की, उन्हें इन्नी तपस्या कीती, "भगवान, मेरे पुत्रें गी मुड़ियै राज दुआओ।" देवते सारे राक्षसें अपने सिंहासन उंदे छीन करी ले, खोही ले। ते भगवान विष्णु ने दर्शन दित्ते, उन्हें आखेआ, "मैं तेरा घर आपे पुत्तर बनी आं।" और समें दे उप्पर भगवान विष्णु ने बामन रूप विच अवतार लिया। माता ने दिक्खेआ, जन्म लैंदे गै जवान होई गेआ। किन्ना जवान होई गेआ? जिन्ना हारा उन्ना रूप बनाना बनाई लेआ। जैसा बनना हा ऐसा बनी गेआ। बनेआ ओह् बौना जेहा गै, छोटे कद दा। ते माता दी अक्खें च आंसू आई गे। उन्नै आखेआ, "मी इस वास्तै तपस्या कीती भगवान, मेरे घर बलवान पुत्तर होग, राक्षसें नै युद्ध करियै ते मेरे पुत्तरें गी राज दोआग, ते तूं गिट्ठू जेहा होया।" ते आखन लगा, "मां, निक्की जेही कुहाड़ी होंदी ऐ, दरख्त केड्डा बड्डा होंदा, उसी कट्टी ओड़ो। तूं मेरे आह्ली बक्खी दिक्खियै कैह्ली डरी गेई भी मी राक्षसें कन्नै निं लड़ी सकदा?" और लड़दा भगवान भक्ति करै दा होऐ, ओह्दी भक्ति छिन्न निं करदा। राजा बलि ब्राह्मणें गी बड़ा दान करदा हा, बड़ा मनदा हा, यज्ञ बड़े करदा हा। ओह्दा गुरु हा जेह्ड़ा शुक्राचार्य, उन्नै आखेआ, "कदें 100 अश्वमेध यज्ञ करी ओड़े ते सदा लेई तू स्वर्गें दा राजा इंद्र दी पदवी पर पुज्जी जा।" ते 99 यज्ञ चला दा हा, 99वां, ते भगवान बामन रूप बनियै गे। राजा बलि गी जोरै कन्नै निं, उसी छल कन्नै ओह्दे कोला प्रतिज्ञा करवाई, संकल्प कराया। ऐसा संकल्प कराया, उस संकल्प विच राजा बलि देई नहीं सकेआ। ब्राह्मणें दी बड़ी पूजा सेवा करदा हा ना, ब्राह्मणें गी बड़ा दान दिंदा हा। भगवान जिसलै ब्राह्मण बनियै गे, ते राजे दे सपाही, मंत्री आई गे, "मंग जो मंगना, जो किश लैना।" उन्नै आखेआ, "में राजे कोला लैना जेह्ड़ा किश बी।" राजा आई गेआ, सरूप दिक्खेआ, बड़ा सोह्ना। आखन लगा, "में अज्ज सिद्धा इन्ना तेजवान ब्राह्मण निं दिक्खेआ। केह् चाहिदा, मंग मेरे कोला।" ते ओह् बामन रूप भगवान बोलेआ, उन्नै आखेआ, "ब्राह्मण बड़े संतोषी होने, मी ज्यादा नेईं मंगना, जिन्नी मिगी लोड़ में इन्नी मंगना।" उन्नै आखेआ, "मंग जो मंगना।" उन्नै आखेआ, "मंगना, पैह्लें संकल्प कर, मी जेह्ड़ा किश मंगङ ओह् देगा ना?" राजा बलि ने आखेआ, "में संकल्प कर।" संकल्प कुसी आखदे? हत्था पर जल लैना ते प्रतिज्ञा करना कि मी जेह्ड़े वचन देआ दा, इ'नें वचनें दे मताबक जो किश मंगग कोई इसी दे। राजा बलि ने प्रतिज्ञा कीती, संकल्प लेआ। जिसलै मंगने लेई आखेआ ते विष्णु भगवान आखन लगा, "मिगी त्रै पैर धरती दे।" किन्ने पैर? त्रै पैर। त्रै कदम मी अपने पैरें कन्नै नाप। ते राजा बलि गी बड़ा अहंकार हा, "मी बड़ा दानी आं।" आखन लगा, "उल्ले दा मी तुगी आखा दा, मंग, मंग, ते तूं मंगा दा नहीं, ते हून प्रतिज्ञा करियै त्रै पैर मंगे नी, त्रै पैर धरती मंगी ऐ, मेरा अपमान होया। त्रै शैह्र मंगी लैंदा ही ते तां बी मी दिंदा हा।" आखन लगा, "नेईं, नेईं, में ओह् ब्राह्मण निं ऐ, में बड़ा संतोषी ब्राह्मण आं। तूं मिगी त्रै कदम गै नापी लैन दे, में अपने पैरें कन्नै नापने।" अगला नापी ले। भगवान बामन रूप हा जेह्ड़ा, विराट रूप बिच आई नारायण भगवान विष्णु अपने आप गी बधान लगा ते राजा बलि दिक्खन लगा, आकाश बिच लेई गेआ अपनी चोटी। राजा बलि समझी गेआ, उन्नै आखेआ, "हून इन्ना नापी लै।" इक कदम कन्नै उन्नै पताल लोक चली गेआ, दूए कदम कन्नै आकाश लोक चली गेआ, त्रै लोक नापी ले। दो कदम दे बिच, त्रीया कदम आखना कुत्थै धरां? राजा बलि ने आखेआ, "जेह्ड़ा त्रै लोक दा मालक ऐ, तूं ओह्दे सिरै पर धर ते मिगी बी नापी लै कन्नै गै, में बी तेरा भगत।" त्रीया पैर ओह्दे सिरै पर धरेआ राजा बलि दे। गुरु शुक्राचार्य ने बड़ा समझाया। उन्नै आखेआ, "राजा, एह् कोई सधारण ब्राह्मण नेईं ऐ, एह् विष्णु भगवान ऐ।" ते राजा बलि आखन लगा, "जे विष्णु भगवान बी ऐ ते सारी सृष्टि गी पैदा करने आह्ला ऐ, सारी सृष्टि दा पालन पोषण करने आह्ला विष्णु भगवान, ते जे मेरे दरबार पर उ'ऐ मंगन आई जा ते एह्दे बिच मेरा सम्मान ऐ, अपमान नेईं।" जिसलै विष्णु भगवान ने त्रीया पैर धरेआ ते विष्णु भगवान ने उसी आखेआ, "राजा बलि, एह् त्रै लोक मेरे होई गे, जा हून में तुगी छौथा लोक दा राजा बनाया, और किश मनवंतर राज कर, और ओह्दे बाद तुगी इंद्र पद मिलेगा, स्वर्ग लोकें दा राजा होगा।" सारा किश छीनियै देई ओड़ेआ। फिर राजा बलि बोलेआ, "महाराज, इक वचन मेरी मर्जी दा देई ओड़ो। जे मंगने लेई तुसें आखेआ ऐ, ते इक वचन में मंगना कि तुस मेरी ड्यूटी दे पैह्रेदार ओ। इस करियै में औंदे जंदे तुं'दे दर्शन करां।" भगवान बामन रूप ने तथास्तु आखेआ। राजा बलि गी छौथा लोक दा राजा बनाया ते ड्योढ़ी दा पैह्रेदार विष्णु भगवान बनेआ। देव ऋषि नारद ने माता लक्ष्मी गी आखेआ, "माता, अजकल नारायण ने ते चौकीदारी लेई लेई, नौकर रेही पेआ राजा बलि दा। जेह्ड़ा अपना समर्थ दान करी ओड़दा, अपना आप बी दान करी ओड़दा, भगवान ओह्दे बस।" उन्नै वचन दित्ता ऐ, ओह् पैह्रेदार ऐ राजा बलि दा छुतर लोक। ते माता लक्ष्मी बोली, "हून केह् करां?" उन्नै आखेआ, "कोई बंदोबस्त कर।" राजा बलि दी कोई भैन है नहीं, ते तेरा कोई भ्राऽ नहीं, ते तू भैन बनियै जा, राजा बलि गी बाहर मिल ते उसी भ्राऽ बना ते उसी रक्खड़ी बन्न, धागा बन्न। फिर उन्न आखना, "भैन, मंग मेरे कोला जो मंगना।" ते तू आखेआ, "मेरे घरै आह्ला मिगी देई ओड़।" माता लक्ष्मी गेई, राजा बलि सुतल लोक बिच सैर करा करदा, जा करदा हा, ते माता लक्ष्मी रस्ते बिच खड़ोती दी, ओह्दी बक्खी बार-बार दिक्खै। उन्नै पुच्छेआ, "देवी, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "रक्षा बंधन आया, मेरा कोई भ्राऽ नेईं, में कुसी रक्खड़ी बन्नां? जे तू मेरा भ्राऽ बनी जाएं ते में तुगी रक्खड़ी बन्नां।" उन्नै आखेआ, "मेरी बी कोई भैन नेईं, तू मिगी भ्राऽ बनाई लै।" जिसलै उसी रक्षा बंधन कीती ते राजा बलि बोलेआ, "भैन, मंगी लै जो किश मंगना मेरे कोल। में सुतल लोक दा राजा आं, राजा बलि।" ओह् आखन लगी, "प्रतिज्ञा कर, संकल्प कर।" आखन लगा, "अग्गें संकल्प करी करियै में दिक्खे दा ऐ, तू इ'यां गै मंग मेरे कोला जो मंगना।" उन्नै आखेआ, "इ'यां नेईं मंगना।" उन्नै संकल्प कीता, माता लक्ष्मी ने संकल्प कराया, कुतै न मुक्करी निं जा। उन्नै आखेआ, "भैन, मंग जो मंगना ऐ।" उन्नै आखेआ, "अपना नौकर जेह्ड़ा चौकीदार रक्खे दा ई, ओह् विष्णु भगवान मेरे घरै आह्ला ऐ, मेरा पति मिगी देई ओड़।" ते राजा बलि बड़ा हस्सेआ, आखन लगा, "त्रेई लोकी दा पालन पोषण करने आह्ला भगवान विष्णु मेरे कोल मंगन आया। मंगने आह्ले दा हत्थ कुत्थै होंदा ऐ? थल्लै। ते देने आह्ले दा उप्पर। उप्परा दिंदा ते मंगने आह्ला हत्थ ख'ल्ल करदा ऐ। मेरे कोल त्रेई लोकी दा मालक ऐ जेह्ड़ा मंगता बनी आया मंगने वास्तै, और त्रेई लोकी गी संपाद देने आह्ली माता लक्ष्मी बी मेरे कोल भैन बनियै मंगन आई ऐ। दोऐ मंगन आए न, एह् मेरे दान ते प्रताप दा गै महिमा ऐ। जा भैन, लेई जा उसी।" माता लक्ष्मी विष्णु भगवान गी सुतल लोक बिच्चा लेइयै आई। बोलो, इसी आखदे रक्षा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाली कृष्ण लाल की जय। सर्व संतों की जय। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, मेरा बंसरी वाला दूर। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का, सुख सुमति घर, श्याम सुंदर घर। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, अंतर्यामी स्वामी तुम पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर तुम सब। तुम करुणा के सागर, तुम पालन करता स्वामी। मैं मूर्ख कल गामी, मैं स्वामी कृपा करो। तुम हो एक अंगोसर, मिलूं मैं देआ, केड़े बेले मिलूं तुमको मैं गुमती। दीन बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी चरनी, द्वार खड़ा मैं तेरे। राधा कृष्ण। विषय विकार मिटाओ देवा, स्वामी कष्ट देवा, श्रद्धा भक्ति ऐसा प्रेम संतन की सेवा। राधा कृष्ण। तन मन धन सब है तेरा स्वामी, सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण। क्या लागे मेरा। जय राधा कृष्ण। तुसी त्रैलोक पति स्वामी, तुसी त्रैलोक पति, कृपा कर दीजो, महिमा कर बख्शो, चरण कमल बल। जय राधा कृष्ण हरे। पार ब्रह्म आरती जो कोई, स्वामी जो तेरा यश गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, गौ माता की, गंगे माता की, जगदम्बे माता की, सर्व संतों की, सर्व भक्तों की, राधे श्याम की, सीताराम की, पवन सुत हनुमान की, महागणेश की, सतगुरुदेव महाराज की, कुल देवता की, नगर बस्ती की, भक्त मंडली की, आज के आनंद की, भारत माता की, सच्चे सनातन धर्म की। नारा जय जय श्री राधे श्याम। नारा वीर बजरंगी, हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति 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 ओम।